जय जोहार संगवारी हो। आज सुबह सुबह घर में डीजे बजत रहिथे अउ मोर मामा के दोनों बेटी मन डांस करत रहिथे। छोटे मामी भी डांस करके देखाथे। ओखर बाद नानी ह मोला तरबूज खिलाथे। तरबूज खाए के बाद ए तरफ पोहा बनत रहिथे। फेर सब झन पोहा खाथन। पोहा में मिक्सचर डाल के खाए के बाद मैं ह चले जाथंव तालाब नहाए बर मोर मामा के संग। फेर हमन तालाब पहुंच जथन। यहाँ के तालाब में दो-दो ठक बोर लगे हे। तालाब के बोर में बहुत मजा आथे नहाए में। नहाए के बाद हमन सीधा घर चले जाथन। फेर शाम हो जथे। आज यहाँ के बाजार हरे। फेर हमन सब झन एक साथ बाजार जाथन। बाजार पहुँचे के बाद सबसे पहिली हमन गुपचुप वाले ठेला ल देखथन। सबले पहिली हमन गुपचुप खाथन यहाँ। फेर हमन यहाँ के स्पेशल समोसा चाट खाथन। गांव के चाट बड़ा स्वादिष्ट हे। चाट खाए के बाद हमन बाजार के तरफ चले जाथन सब्जी ले बर। यहाँ अंधेला हो जाए रहिथे, काबर कि बहुत टाइम हो गे हमन ला आए। फेर हमन सब्जी और हरा भरा भाजी लेथन। फेर लास्ट में हमन टमाटर लेथन। फेर हमन घर के तरफ चले जाथन। मिलथन नेक्स्ट वीडियो में। मया दुलार बनाए रखू।